अउ नितेश भाई, हवस का जी? अउ सब बढ़िया भाई? सब बढ़िया भैया, बैठो, बैठो। हव। ये गोल्लर साले मन फेर आगे। अब जबरन के हमर घर के चाय शक्कर मन खतम हो जही। भाई चलो न यार, ए मेर काय बैठे रहिबो, कल अच्छा मस्त घूमथन। चलो बाहर म। अभीच्च त बाहर ले आएन भैया, चाय वाय पी लेतेन तान चल देतेन घूमे बर। साले जी छुट्टा। हाँ भाई, चाय लात हों। ए जी, मोर चार पांच झन संगवारी मन आए हे, अउ ओमन चाय पीबो कहत हे, उकर मन बर चाय बना। हव। जबरन के चाय खर्चा। बात तो सही हे। ए ले जी चाय, पूरा हमर घर के शक्कर चाय पत्ती सिरा गे। लेवा भाई, चाय पियो। हव नितेश भाई। हाँ भाई, बैठ। ए जी, फेर एक झन आगे। अब मैं चाय वाय नी बनाओं भाई, हमर घर के शक्कर वक्कर सिरा जही। हाँ, मत बना जी, मैं कुछ दिमाग लगात हों। हाँ बाबा, चाय वाय नी पिलात हस गो? ले ठीक हे, बनवा देथंव ना। डोकरी, चाय बना दे तो। मैं लीपत हों, चाय माढ़े हे, लेग जा। ले गो, मैं थोकन टहलत टहलत पियत हों चाय ला, ओकर आके तोला गिलास दे दूं, ठीक हे? मैं चाय के दीवाना। ले भाई, चाय पी। चाय के दीवाना, मैं चाय के दीवाना, तोर चाय के दीवाना रे। ले ठीक हे भाई, हमन निकलत हन। हाँ भाई। एका तैं काबर दौड़त दौड़त आए हस? मैं तोला गिलास दे बर आ देतेंव रे भाई। अरे गिलास बर नहीं आए रहेंव रे, वो सेमी में दवाई छींचे बर लाए रहेंव ना, वो डब्बा फूट गे रहिस, वो गिलास में धर दे रहेंव। उही गिलास ला तोर चाय समझ के दे परेंव रे। ये क्या बात करता है यार?